मौजूदा कुम सूरत हाल दे कर्म के तो टोल खबर हुए आगाह हुए दा जंग मुसलत शवे दे बशरे मदगी कले ओ दे गुलाम मलखेल मानजा माँ सरा मोबाइल के आगा टोले फैसले सगा 17/5/2023 की वा फैसला दे मानजा शुवी दे तो सो नोटिस की भी सदा तशमिलात न दे गुलाब मालखेल दाजमका तकरीबन 15 जरबजमका तिरशिबी 14 कॉलो नशान न दे ठीक दे दिन वाक पोक झगड़े शुवी दी कौमी झगड़े शुवी दी एवं तरफ ना मुड़ी शुवी दी बल तरफ ना खालक मुड़ दी अगा जोन ते वा खबर दे इमा वाक से खपल वाक चूंकि खबरा जुरी गणाम द्वे म्याश्ते मखे अगे फैसले की दुआ दरेशी कदी चूंकि बिड़ दे असल खबर तरफ रसम हतोसो लग ब्रीफ कौम चौथा फैसला कड़ी दे अगर के मालिखेल कौम दे बेशरे कौम दे हुकूमत दे तहदी करनेल दे कोट रगर डैम करनेल दिवा फैसला वका अगे फैसले पर मुताबिक मदगी कली गुलाम मालखेल सरा दोन मालखेला बोली चिमा हिस्सा दे जो देवरोर कड़े हम दे सरे मौज मक्के के हिस्सा दे जरगे वाली कल 35 कनाल आगज मका चगाया दिमदगी कोर सरा पेवस्त है अगा बुरा पोरे बंजरे कदीम वीच सो पोरे मदगी वो दे गुलाब वाला मसला हल नवी इवा खबरा बकीज मकब यू कॉल दोख पला न करी दरियम परिक पजरे करायशी दय पैदावार पासला हसिलवायशी कॉल बाद ईदी मर्जी दे सो दय पला करी या परिक सोयम पजरे चौथा पर गरवे वर के तो सो पे गोए अग फैसले पर मुताबिक दख के द्वे म्याश्ते मख के दा मुदात पर आशो टाइम पर आशो अगर के दा कौम दोबारा के नस्तो जरगे वशवे खबर वशवे जो आखिरी स्टेज के इदा की खबर है सदा कौमुना अर्दवा तरफ न पारे कैन वो कौमुना कोट रगर डैम के दो केनस्तो नजे इनवाइट कौम तो एक कौम सेक्रेटरी है सियासरा तदा की खबर है कि मुसरा केना जोर के लौड़ो मुहर्रम शुरू खबर कौम बिल्कुल पारे कैन उला सदा फैसला शुवी दे मुँह बदा की खबर ने सबा अमल दरामद को कलम पहुंची दू दुआ वशवा अगनाबाद बेशरे कमेटे समदगुलो मशरान हुईला समुद्र तक गुजारिश को सत्तदी के रोशा हुकूमत तो मशरान दो रोशी अगनाबाद दो रोशी बहरहाल सबेल मुमके तनवर सिद्धू सा ट्रैक्टर अगलो हालत खराब शू जड़ब के दो जंग खतरा व मुलोड़ू खालक मरचो न पाँच सवाल कौर न वशो 5 मुहर्रम ने एदे मांजा दोबारा डीसी कंपाउंड के मुदोबारा जरगावा का मौर के यो कागज बेखपल लिखले दे अमनतिगा 5 मुहर्रम ना 16 मुहर्रम पोरे सदी के ऊपर कैन दगे फैसले बांधे 16 मुहर्रम ने सकिनो अमल दरामद बको 16 मुहर्रम पोरे बयो परिका दगे इसमकी के मुदाखिलात न कई 14 मुहर्रम नदा मामला शुरू हुआ 16 मुहर्रम ने मुकिनस्तु दोबारा मो रवान पीर रेजे पूरे कौन एक्सटेंड को खबर मुदावा का खैर दे सबो दोबारा पकड़ दे जरगा के निवदशी बहरहाल दोबारा के नस्ता जरगा तो सुबली दिली हुई फेसबुक ने डीसी नो एडीसी मौजूदगी के हुकूमत निगरानी के पर कहना के नस्तो बेशरे कौमी मुँह मलखिल कौम मुशरान परीक मुँह सरात जमुल लगो वही मुँह सबका विफाकी वजीर साजिद तुरी साहब अगार अगलो के नस्तो खबर वशवा ख़त्म शवा मुबारकबाद वशो मगा फैसला दे मुँह तो सो नमक के लड़ू तो सो ट्रैक्टर आवाज तो वही जवाब देता को तो सो प्लस मका अबोद कोई मुलाकात टिक शो 1 घंटा टाइम शो 2 शो तो सो लौट शोए खालक वक्त सोए तसली वो कोई मुद्दा जवाब कोई मदवा कसन अंजमन दुआ तहरीक मलखिल कौम मुशरान हुकूमत एडीसी डीएसपीआन वगैरह लौड़ल मुकी तस लौड़ो कौम अजतो सुसा सपा खबर कौम खपल आदात पर मुताबिक मसला मौद है जो इमदगी ज़वायम अलमसायम ये वो तरफ ना गुलाम मलखिल दे
سو ټول مالخیل قوم مداخلت نه کوي بشری قوم ته د حق چادر کو ستور کې پردای سړای اینا تو اوس فیصله کړی دی تو منلیا دی خو زه نه منم ایوا خبره ده هغه خبره نه اټریکټران نو چلی دا واپس وو مو پورا کوشش وکوم خام پورې چې جنگ نه وشي مرچی خلیکو پورا کوشش مده ما شروع نه رغلیام ما سره خیال لکه تاسو ما سه حساب کوی سمو یو لفظ زیات دوهراو کړی ټول زندګۍ کې د امن والا نغه به ماده کو څلورو پنځو میاشتو دوران کې تاسو ټول قوم په مخ کې دا خبره کړې وي نن یا چونکه جنگ هلوتی خبره درڅو مغه به بیا وروي نن یا امن شروع کوم نن مڅ کوم جرګه کړی ده تو جنگ مسلط کو څای تو اسمه کې خبره وا بشرایا وسره وتاړه زتونه اهل سنت قوم مشره حکومت ته نه پختنه کوم چې تو بلش خېلو سنگینی کې څه جواز جوړیږي چې تمانه جنگ مسلط کې اتمانه پیوړ کې څه جواز جوړیږي چې تمانه پیوړ کې جنگ مسلط کې اتمانه کنجلې ځای غزګړی کومه تو څه جواز جوړیږي چې تمانه جنگ مسلط کې زتو تا دا پیغام در کوم کې تو دا سوچوي دا تجربه تو مخ کیا کړی دي دا تورای قوم تو مخ کیا لیدل ده ای دختوري قوم یو مزاج ده دا ډېر چړې نه دا سب ډېر چړ نه کوي چویا سره چړ کړي ده غسړي نقصان کړي ده دختوري قوم سره